हाँ माँ। बेटी, मैं तो तेरी बाट देख के आई हूँ, कितनी बार होगी तन्नै घर तै आई नै? माँ, वो गोबर पाथूं थी, फिर ये परसों के पाथे ओड़े थे, मैं कहा इन्हें पलट दूं। कड़ै पाथ राखे बेटी, के सोचे थी? माँ, तू एक बात बता मेरे तै। दो पूछ मेरी लाडो। कोई भी छोरी सवासण होया पीछे नू सोचे है, ले काल उसका ब्याह हो जाओगा, उसका पति उससे प्यार करेगा और छोटी छोटी ख्वाहिश पूरी करेगा। पति तो के, बाप आले अरमान पूरे करया करे। और एक मैं, मेरी जिंदगी में वो खुशी क्यों ना है माँ? बेटी, शौकी मुंह का भैड़ा है, पर दिल का बहुत अच्छा है। कदे न कदे तो वो भी समझेगा। मैं मानू हूँ, उसकी गलती है। के हो गया, उसका न्यू समझ में ना आंदी। अक रंग तो दो आए हैं, के काला अर के भूरा। मन्ने तो इसा लागे है, मैं उसके पसंद ही ना हूँ। और जब उसके पसंद ना थी, तो पहली कह देंदा। मेरा बाप मेरे ब्याह करण की टाल करदा। और अब मांग में उसके नाम का सिंदूर तो है, पर मेरा हक ना है उसके ऊपर। बेटी, एक तो तू अपना मन में ना उदासी ना रख्या कर। मैं किमे कहंदी हो, तेरा बाबू किमे कहंदा हो, अर पसंद तो हम पसंद करके ल्याए हाँ। न्यू तो सै कोनी अक तू धक्के तै आई है, ब्याह के ल्याए हाँ तन्नै धूमधाम तै। अर देख, चौगरदे देखाड़ लोग, तू आंख्यां पाणी ना ल्यावै, लोग न्यू सोचेंगे अक रोशनी के बेरा किसी की दुखी राख दी होगी बहू ने। दुख तो माँ मन्ने है, कम तै कम अच्छा न्याय हो, बोले तो सही मन्ने। कोई बात नहीं। किमे बोलता ही तो कोन्या। बोले भी गा, तेरी सारी चीज ल्या के भी देगा, तन्नै शहर में घुमाण भी ले जाएगा। न्यू कहा करे, 12 साल में तो कुरड़ी की भी बाह बड़े, तेरे भी कदे न कदे पाणी पींदे पींदे नाज का कसा होगा बेटी। अर सबने सारी चीज ना मिल्या करे, किते न किते कुछ ना कुछ कमी तो पाया ही करे। जिस तरह द्रौपदी ने पांच ब्याह करवाए, वह पांच खूबी उन पांच पतियां में थी, ना कि एक में। मन्ने ना बेरा माँ, पर बस मन्ने तो इतना बेरा है, तन्ने अपना हाथ तै अपने बेटे की और मेरी जिंदगी बर्बाद कर दी। बेटी, मैं पसंद करके ल्याई हूँ, और तू न्यू रोवे ना, जिद मेरा जी बहुत रोवे है, पर के करूँ, बेटा बराबर का हो रहा है, कुछ कह नहीं सकती। के जवाब मांगू? मेरी ये गलती है, मन्ने पहले छोरे तै न्यू कह देना था कि तू बेटा देख्या, पसंद करया। मन्ने न्यू सोची कि मेरी बात ने मेरा बेटा टाल ना सके, पर मन्ने के बेरा था, छोरा और किमे सोच रहा है। भैंस बेचे पाछे और इस घेर में तो कती आणा ना होता इब। के है? सर फोड़ दियो के तेरा? फोड़ेगा। के करण लाग रही सै आड़ै? करूंगी के, काम टोहती हांडू हूँ। तने इसी भैंस बेची, इस घेर में आणा ही ना होता। देखिए, कति खंडर बन रहा है। पहला उसके भलेखे में रोज आके सफाई तो कर दिया करती। अच्छा, तन्ने न्यू बेरा है, इब आपां नै उरे रहणा तो सै कोनी। रहणा कोन्या, तो के घर का घोंसला बना के चालां? अरे तो फिर के बात होगी, डांगर तो बेचने थे यार। तो फिर कम तै कम आके ना मेरी सफाई तो करवा दिया कर इस घेर की। चल सफाई नहीं करावे, सवेरे मन्ने नू याद दवा जाया कर, अक घेर में चली जाइए। मेरा तो जी काहल हो रहा है। देखिए, बेरा ना, एक हफ्ता तो इस टिकट के चक्कर में बिजी हो रहा था मैं। बात तो ठीक सै, इसमें ही सफाई करती होने भी डर लागे है, कोई कीड़ा काटा पा गया फिर अड़े मर जाऊंगी मैं तो। एक तो तू या बात ना बोल्या कर, ठीक है, करे खामखा ए दिमाग खराब मेरा। दिमाग खराब के है, देखिए कितनी ऊंची ऊंची हो रही है सारी झाड़ी। कोई बात कोनी, इब आपां नै करणा भी के सै, न्यू लगा ले 2 साल में आवांगे, इतना है ना, आया पाछा अपना उरे बना ले बढ़िया। कद की टिकट होई? परसों जाणा है। परसों की है? और? मन्ने बता तो देते, पैकिंग भी कोनी करी है। एक के बैग भर के काल के 2 दिन सै बीच में। तन्ने ना बेरा, लुगाइयां की पैकिंग एकदम तै कोनी होया करे। इतने तो मेरे सूट हैं सारे मन्ने, यार, के करवा दिया आपने यो? या तो मन्ने नए लत्ते दवा के ल्याओ। अच्छा, पहला तो नू हो रही थी, कद लेके चालोगे, कद लेके चालोगे? तो ये मन्ने बोला टिकट करवाई, तो फिर ये तेरे बा बढ़ गए। तो फोन करके मेरे ते नू पूछ लेते, परसों की कराऊं अक 2 दिन बाद की। इब टिकट प्रेस करवाण भेज रखे हैं सारे लत्ते। कोई बात काल नहीं। आवेंगे। सुन, उसका धोरे फोन कर दिए, आंटी धोरे। हाँ। ठीक है, नू जल्दी मेरे सारे के प्रेस कर दिए, और हम परसों ही लिकड़ांगे, मैं ठा ल्याऊंगा शाम ने। आज ही शाम ने? और के? चल, ना, ठीक है। काल सवेरे सवेरे ठा ल्याऊंगा, जिस तरह आज ना करेंगे तूने। आज के कह दूंगी, फिर वा रुपये तो थोड़े फालतू लेंगे अर्जेंट में करण के। तो फिर के बात होगी, 100 रुपये फालतू ले लेगी, इतने तो होंगे। हाँ, नू इतने। बता, तन्ने पुराने कपड़े का करणा भी के सै, तन्ने नू बेरा है, जितने भी मेरे यार दोस्त हैं सारे, उनकी बहू नू फुल माची माची हांडी जा है। मैं भी माची माची हांडूंगी, पर मन्ने तो कदे सूट सलवार तै अलग किमे पहरे ही ना, और ये फिर मेरी बात सुन ले। देख, और जिसे तेरा जो मन करेगा ना, उसे कपड़े ले आइए, पर इंस्टाग्राम बंद करना पड़ेगा। क्यों? फोटो भी उसे जींस जांस दुआऊंगा अंदर। अच्छा, फिर जींस पे जींस के ना, जींस पे जींस के, इंस्टा पे जींस ना गेरूंगी। हाँ, तो वो ही बात सै ना, कदे ओड़ा पहर पहर के गेरा, फिर मेरे ताऊ चाचा वाले सारे बालक देखे हैं, रोज उनने दिखाऊंगी फिर। नू कर लूंगी, जींस के ऊपर कुर्ती पहर लूंगी, नू लगेगा जींस की जगह पजामी पहर रही हूँ। कोई अनपढ़ कोनी रह रहे, सारे पढ़े लिखे सै। इतने पढ़े लिखे भी कोनी। अगर इतने पढ़े लिखे होते ना, तो इन्हें नू बेरा होता अक आजकल के जमाने में सब सब कुछ पहरे हैं, पर इन्ने कदे बहू इतने ओले के बिना घर ते बाहर भेजी ए कोन्या। एक बात तो है, ये सोनीपत आले जीण कोन दे किसे ने भी, है ना? अच्छा, सोनीपत आल्या की रीस भी कोन्या होवे। ठीक बसा दिया होगा सोनीपत आल्या ने तेरा कने। जाती तो बात मारण लाग रहा है। अच्छा, ये तो नू देखा ना, अक मेरे गैल भाजण की सोच रही सै। जब तक नू लगा लिया अपना ब्याह ने 1 साल हो गया। तन्ने एक दिन भी इसा नहीं जाण दिया अक तन्ने मेरे तै जक लेण दियो। क्यों? मैं तेरे ब्याहली आ रही हूँ, तो लड़ूंगी भी तेरे ते ही, भिड़ूंगी भी तेरे ते ही। इब लड़न की जाऊं? लड़ तो ले, फिर ओड़ा जाकर ना लड़िए मेरे गैली, ओड़ा सारी तरह से ऐसे, अर थोड़ा ना, ओड़ा ऐसे वैसे ही बोलना पड़ेगा यार। ऐसे वैसे सीख लूंगी। हाँ। आवे। ठीक है, इस बात का तो मन्ने बेरा है। जब बे तो पढ़ी लिखी बरोबर की ल्याया था मैं। चल, तेरे तो फालतू बढ़ रही हूँ, बरोबर। अच्छा, नू बता। हाँ। ये स्ट्रेट भी करवाओगी के? बाल? हाँ। करवा दोगे? फिर एक बात तो सै। हाँ। ओड़ा पहला ना करूँ फिर मैं। अरे ओड़ा क्या ना करना पागल, ओड़ा के अपने माँ बाबू बैठे सै। ओड़ा आराम तै फैंसी बना कर रही है अपने। ठीक है। और एक चीज और। हाँ। काल लेके चलूंगा ओड़ा पार्लर में, ठीक सै? पार्लर में? बहनी, ठीक है। फिर अपने करवाइए सीधे बाल। ठीक है। जो कि मैं ये हटवाना है ना, हटवा लियो ये ना। इतने इतने कटवा लूंगी, इतने इतने। यो थोड़ी डस्ट सी हो रही है ना, ये हो जाए इसे। डस्ट। हाँ, वो। हाँ। ओए, डी-टैन भी करवा लूंगी। करवा लिए के मैं करवा, वो मन्ने बेरा 10-15 हजार रुपये लागेंगे, है ना? चल ठीक सै, इन्ने छोड़ दे बे। ठीक सै, इन्ने है ना, मैं नू कह दूंगी, वा आंटी नहीं है साइड में, उसते दे बांध लिया करेंगे, हाँ। हाँ, ना उसते रुपये दे दूंगी, वा एक बार साफ कर देगी, रपड़ा बांधे जाएगी डांगर। देखिए, आई थी जब किसी थी तू, है ना? मेरी गलती सै, जब बे तो मन्ने तेरे पर दया आ गई, जब बे गैली लेकर चालूं। चलिए। ठीक है। हाँ, यो फोन चलाया जाइए। के यो? वो अलमारी ठोक के गेर दी, प्रेस करनी ना, और के में लगता है, में के पन्नी, पन्नी। पागल है के तू? ये कपड़े पहरण जोगे कोना, और माँ ने कही थी मेरे ते कि इन्हें बांध के एक साइड में रख दिए। बहन, तो साइड में धरण के और भी भतेरी जगह, सोफा है, और भी आगे का टांड पे बगा दे दिन है, अलमारी पाओ। तो तुमने बेरे कोन चूहे हो रहे हैं, और इसमें कई कपड़े नए हैं। हई बेबे, चूहा शायद लाग रहा है इन पन्नियां में। चूहा है, चूहा है। दिमाग खराब करने की जरूरत नहीं है, जो कि मैं कहूँ ना वो कर लिया कर। ये फोन में के पा रहा था ऐसा? टाइम पास भी ना करो के? ते ओहो, फोन ने पावा टाइम पास करने का, मैं तो लठ दे दिया, किते बैठने की जगह ना, किते और ना किमे और। मेरे कानी आडी आडी लखाने की कोई जरूरत ना, मारूंगा तो लुट जाके पड़ेगी। रोटी घाल ल्याऊं? रहन दे गुग्गा पीर, मेरे चल नहीं इतने तो, मैं आप घाल लूंगा उठ के। ठीक है, ले। कदे तो तुम प्यार ते बतला लिया करो मेरे ते। तू सै प्यार करने के लायक? प्यार ते बतला लिया करो। जोड़ पे देखो उल्टी पड़े जागी। कि मैं को कह्या मानना है कि मैं? एक भी बात माननी हो तो मेरी आज तू न्यू बता दे, एक भी बात माननी हो तो। तुम बताओ ना, के कह्या ना कर दी? कपड़े थारे प्रेस करके देऊं, खाना थारी पसंद का बनाऊं, कद खाया मेरा हाथ का? या बात है, या बात है। बात बात पे देख, चपर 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 जबान चलवा लो तेरे पे कितनी है, बकवा लो। न्यू ना कुआ कि मैं कह दिया तो हाँ जी ठीक है ना, उल्टी उस बात का जवाब देना मेरे ती क्या है, मैं पागल हूँ? ठीक है। चुप रहा करूंगी मैं। हाँ तो चुप रहेगी, किमे बोलने की है कोना, किमे दुख सुख की बतलावे तेरी गेल्या, जब जब किमे बोल रहा है, चुप रहा करूंगी, इब न्यू तो ठीक सै, चुप रहा करूंगी। सही बात है, बोलण भी ना दो, बोलूं तो चुप रह, चुप हूँ तो चुप क्यों है? तो ठीक कहूँ, मेरे गेल्या माथा मत मारे, दिमाग खराब करने की जरूरत नहीं है, आगी समझ में? मैं माथा मारूं? और कौन मारे? थमने एक बार भी न्यू रियलाइज नहीं होता, ले सात फेरे लेके मेरी गैल आ रही है। कदे तो सीधा माथे इसते दो बात कर लूं। आज तक मेरे सुख दुख की बूझी है के थमने? ये मेरे फोन में क्यां तै बड़ रही थी? फोन रखा था यहाँ। तो रखा था तो इसके मांय बड़ जा। रलज पलज, कॉलेज में लेक्चरर लाग रही है तो हिंदी में भी फूक सके है। अंग्रेजी बुलवा लो इस पे, बात मरवा लो। तो के करूं मैं? थम बता दो मेरे तै, इस ढाल तन्ने रहना है, न्यू बोलना है, मैं तो वो ही कर लूंगी। कम से कम गूगा मेरे तै बोल तो लिया कर प्यार तै। प्यार तै बोल लिया, होगी तेरी बात खत्म। उठ के चेप ले, ऊपर न मत चढ़े मेरे घणी। एक इसने सारी बात बताओ, घर में बड़दे लाग जाए बूझण, कित गया था, क्यों आड़ लागी, के करण लाग गया था, तन्ने बताऊंगा सारी, हैं? हक कोन्या मेरा? कौन लेफ्टिनेंट लाग रही फिर तू? लेफ्टिनेंट ना लाग रही, तेरी धर्म पत्नी हूँ। फिर जबान चलावे है, मन्ने ऊँ देवे, दिमाग खराब मत करे। और ठीक सै ब्याह हो गया, कर दिया घरक्यां ने, लठ खामखा ई जमाई के कान पाट रहे हैं धोखा में। आपने लागता होगा, पर मन्ने मेरे जो फर्ज है, मैं तो रोका टोकी करूंगी। गर्मी, जाडा, ठंड में तन्ने ही लुआए दूंगा, थप्पड़ मार दे तेरा पुणी आओगी। चे थप्पड़ मार, चे किमे कर, इस बात का तो आपने भी बेरा और मन्ने भी बेरा है। अपने बीच का रिश्ता के है, दिखावटी रह रहे हैं। हाँ, के आपां पति पत्नी हां। ओए, ये के, ये ऑनलाइन ट्रांजैक्शन, ये कड़े के क्लिक कर दिया यो? क्यों? नहीं, पीसे कट गए। तू न्यू कर, उठ के चेप ले। मन्ने तू सुहांदी नहीं आड़े बैठी, मेरे आग लाग रही है। जा अपना काम कर ले, जा। कड़े जाऊं मैं अपना कमरा में? तू तो कड़े जा, मेरे ऊपर क्यों चढ़ रही है? कड़े जाऊं, कड़े जाऊं। तो तुम इतनी छो में क्यों बात कर रहे हो? कसूर के है मेरा? तेरा यो ही कसूर है, मेरी गेल्या गड्डी की तो। थारी ये चीज पहले तो कोनी दिखे थी, नाट जांदी। अरे ना दिखे थी, मानने भी कोई मेरी, नाट जांदी। खैंच जा तू, आड़े तै उठ ले। आपका यो सलूक अच्छा ना है। तन्ने सुनी है, ना सुनी? खड़ी हो, चल, जा रसोई में काम कर ले। कासण पड़े हुए, मांज दे उनने। थमने बेरा कासण पड़े हैं, सारा काम करके जब बैठी थी मैं दो घड़ी। मैं तो ये वो काला धास के आया हूँ, उल्टे धास के आया हूँ, मांज उनने। लिए रे बता, बखोड़ा गला में घाल ली, खामखा की बिरान माटी कर रही। रोटी। कोन्या। आली है तो। कोन्या काम की। काजल। हाँ ताई। ए बेटी, मैं तो घर ना गई थी, फिर बालक ने बोले, काकी तो ये घेर कानी गई। हाँ, बस इब आई ए थी मैं तो, लाकड़ी तोड़ के लेकर जानी है। शाम ने इसका पापा नू कहा था, अक चूल्हे पर रोटी खाऊंगा। सही है बेटी, चूल्हे की रोटियां की रीस हो है। थारे तो राहुल चूल्हे की खा ले हैं ना, म्हारे तो स्योंकी इतने नखरे करे, या राख लागी, या धुआं में खारी होगी, या जलगी। कदे उसने तो चूल्हे की रोटी ना भाई, अर कदे मोटी ना भाई, अर इब कति बिघन कर रख्या है। मैं तो किमे काम आई थी तेरे धोरे। उसने तो ताई सदैव छेछर तारे, जब नी देख्या मैं ब्याह ली आई थी, बोला मैं पूरी कोन्या खाऊं। बता ब्याह में भी उस खातर रोटी कौन पोएगा? बता के काम आई है तू? ए बेटी, एक सै नै, ज्यांतै लाडला कोडला है, अर मुंह में तै काढ़ दी नै, वा चीज मन्नै सदा बणा के दी। कदे तेरे ताऊ नै ना दुखराया, कदे मन्नै ना दुखराया। ना, सही बात है ताई, या तो अपने बालक की तो करनी ए पड़े। इब रही बात काम आली बेबे, धूमधाम तै ब्याह कर दिया। अर बढ़िया संस्कारी बहू आ रही सै, बस माड़ी रंग में सांवली है। ना ताई, कामां में, संस्कारां में कोई कमी नहीं बहू के। रंग का के है, माणस दिल का अच्छा होणा चाहिए। रंग तो नू है, फिल्टर लाग जा आजकल के फोनां में, अर मेकअप हो जा। ए बेटी, या बात समझदार आदमी समझे है, उसके बेरा कोनी क्यां तै बूत में बड़दी कोनी। न्यू कह सै, काली बहू ल्या दी, मेरे तो पसंद ए कोनी, मैं तो इसी गोरी बहू ल्याऊं अर के अंग्रेजण ल्यावे बेरा नी। ए ताई, वो बालक है, अर बालक भी ना है ना, बाहर आवे जावे है, बाहर के चढ़ा देंदे होंगे। है, लोग बाग तो तने बेरा है, बहकाए फिरे हैं। बेरा ना बहकाण नै यो ही पावे के, और गाम में छोरे कोनी के? छोरे भतेरे अर बहकावे भतेरां नै है, पर वा ए बात सै, भोले माणस आटा में आया करें। साल सारा हो गया ब्याह नै, अर बहू कदे हंसदी खेलदी ना देखी। कदे ओढ़े पहरे ना देखी, our new रोवेगी, मेरा तो लहू बळै है। तू ए बता दे किमे जतन, के करूं? इब ताई मैं तो के बताऊं, पर एक काम कर, तू नू कह दिया कर, नू कह इसने तो नुए रहना है, तू बेगोल बन जा, खामखा ही गोल्या ना कर उसकी बातां ने। ए बेटी। और दूसरी बात, उसने नू कह दिया कर, सज संवर के रहवेगी, के बेरा अगले का मन ए पलट जा। मैं पाप में गळ रही सूं, हैं? इब वा तो बेचारी अपना काम करे सै, नहाण का, धोण का, खाण का, पीण का, उसका इतना ध्यान रखे है। अर वो, उसका तो दां ए कोनी आवे किमे उसका काम करेड़ा। ताई, ये मर्द होवे इसे हैं, इन्हें जो मिल जा ना, उसते ऊपर चाहिए हमेशा। एक में पेटा भरता ए कोन्या। हाँ, या बात भी सही कहवै है। टेम तै पहला ब्याह हो जाए ना छोरा का, तो वो न्यू सोचे है, मैं तो के बेरा के ल्याऊं अर मेरे गळ में के बेरा के बांध दिया। अर यो ए 4 साल ना पूछे उसकी जात, पांचवें साल नू ब्याह जागा, अक मेरा तो ब्याह कराओ। इब ना गाई आ रही सै, कोई बात ना। पराई जाई की जिंदगी खराब कर दी बेबे, रोणा आवै है देख देख के नै। ए ताई, जिंदगी तो के खराब हुई है, आज नहीं 2 साल बाद, 2 साल बाद नहीं और पाछे, समझना तो उसने पड़ेगा। जिंदगी तो इसे गेल काटनी है। मैं न्यू कहूं थी, हाँ। वो तेरे जेठ आले बालक न्यू कहते, मेरे काकी काका 2-3 दिन खातर बाहर जावेंगे। 2-3 दिन खातर? हाँ, राहुल ने कह देना, उसने भी कह देगा, ले जाएगा, बहू ने घुमा ल्यावेगा। ए ताई, 2-3 दिन खातर ना जाते, हम तो 2-3 साल खातर जावां हां। अच्छा। हाँ, तन्ने सुनण में भुलेखा लग गया होगा। बेरा नहीं, वो बालक के कहवैं थे। ना, हम तो 2-3 साल खातर जावां हां। इसकी नौकरी नहीं लाग गई, तो ट्रांसफर बाहर हो गया। तू कह देना उस छोरे ने, समझा देगा म्हारे शौकी ने, उसकी के बेरा मान ले तो। ठीक सै ताई, मैं आज जाके तेरे बेटे ने कहूंगी, शौकी ने एक बार समझा आवैगा। इब न्यू मानेगा तो ठीक, ना फालतू इंटरफेयर हम भी नहीं कर सकते थारे घर में। हाँ, ये। न्यू सोचेगा ज्ञान दे है। 2-3 साल खातर जावेगी, मैं तो अपना दुखड़ा रोण तेरे ही धोरै आया करूं, फिर मैं किस धोरै आऊंगी? फोन है ना तेरे धोरै, फोन पे बतलाया करांगे। ए बेटी, फिर नू कहेंगे लोग, बुढ़ापा में या बुढ़ी बिगड़ गई, सारा दिन फोन कान कै लाई रखे। लोगां ने दिखाणा क्यों है? चार चौकड़ी में बंद होकर नै पट बात करांगे ताई बेटी। ठीक सै बेटी। ठीक सै ताई। बाकी लहू तो मेरा बळेगा बेबे, तू चली जाएगी। लहू ना बाळे। इब 2-3 साल तो नू लिकड़ जाएंगे, जब आ जाऊंगी। राजी बहुत सूं, छोरे ने तरक्की बहुत करी है। हाँ ताई। ठीक सै बेटी, तोड़ ले रो लाकड़ी, मत तेरा और काम खोटी कर दे। ना, काम के खोटी करना है, ये तो आली सी लागे है मन्ने। देखियो, देखा, बीच में तो काढ लियो। बीच में फंसा रखी, बेरा ना। क्या हो रहा है तेरा? के हो गया बाबू? के चाहो तू भाई? मैं के चाहूँ था, मन्ने के कर दिया इसा? घर में ये लड़ाई करने लग रहा है और के रहा? अच्छा, लड़ाई मैं करूँ लड़ाई? और कौन करे है? या चीज तो बाबू पहले देखनी चाहिए थी, ब्याह करने से पहले। बोला उल्टा चोर कोतवाल डांटे, ब्याह कर दिया, कोई बुरा कर दिया के? बुरा ही कर दिया, मेरे पे पूछी ना ताछी। जब तक देख लिया हमने, न्यू है, महारानी है, इतनी सुथरी है, टट्टू है सुथरी, इसी लागे जिन्हों सैल फोड़ रखे है। अरे सुथरे गुण हो इंसान के। टट्टू है, गुणां चाटे बाबू, गेला चालण की भी कोन्या। इसा तो लेक्चरर कौन लाग रहा? के बेरा 20-20 ढाल की बात सुननी पड़े मन्ने गाम में। सुननी पड़े है, किते काम करन धंधा करे, कर दिया धींग का धींग। के चाहो फिर बाबू, घेटी में गूठा देगा, मार दे मन्ने, दाबे खेत में। मार दे। अरे नू बता, मैं झोली पसार के ले आया था उसने। अपनी झोली ने उल्टी कर ले और इन्हें छोड़ दिया। छुट जा पेंडा, ना रोला बाजेगा ना कुछ और, बांस बाजे ना बांसुरी, कुछ नहीं हो, के कह रहा वो है। बांस बाजे ना बांसुरी, नू देख तेरा बाप सै, तेरे लखण बोलण के ये। तो और बाबू और के कहूँ, जिसमें मेरी क्या दिक्कत है? मेरी कमी बता दे, क्या कमी है तेरी? तब वो क्या कमी है? सारी कमी है। अच्छा, देख का रहा है, अपने सीत ने कौन खट्टा बता रहा है असल में? देखनी है आप, सब किमे करनी है आप, करता धरता। ठीक है बेटा, बोल लेगा, तू पाल दिया और कर दिया और बड़ा, बोल ले। जै रोला तै पेंडा छुटवाना है ना, तो इसने टपवाए दे किते। इसने मैं कित कोन टपाऊं, मैं लिया था मेरी जबान के ऊपर, और जबान के ऊपर मरूं मैं। के धोखा जबान ने क्यों दी थी बाबू इसी जबान की? तो मतलब किमे दिक्कत थी के? क्यों फांसी घाली गल में, मेरे भी और अपने भी? अरे तू क्यों ना समझता बावला, रूप रो करम खा, रूप पर ना जा तू। ओ बाबू, देख रख्या है रूप, इसे तो उसके लेक्चर खत्म ना होंदे, ऊपर तो तू और लेक्चर देण लाग जा। मैं उड़ै खेत में जाण लाग रहा था, उस सुमिता फोन आ गया ना, आड़ै लाग गए मेरी गेला खद्दम खद्दा होण। पहर के जींस की पैंट, धोली बुरशट, बाबू बन के रह। ले भाई, के चाहो तुम सारे घर के, न्यू बता दो। मैं न्यू चाहूँ हूँ, तू घर के जिम्मेवारी संभाल ले। संभाल रहा जिम्मेवारी, और के संभालूं जिम्मेवारी? क्या जिम्मेवारी हो है? और कौन सी हो है, तू बता दे बाबू। भाई, मेरे गोड्डे रह लिए, ये मेरे काम ना बनता। मैं नू चाहूँ अपना घर बार संभाल ले। गोड्डे रहे कोनी बाबू, गोड्डे का हो लिया ग्रीस खत्म, दिमाग में चढ़ लिया सारा सौदा। ठीक सै, मेरा तो इस बोकड़ पैंडा छुटवा दे। सोगी, चाले के? अरे आया। दिखे है कि ये ना करण दे काम है। तो मन्ने काम जाणा है इसके गेल्या, उस तै मेरा पैंडा छुटवा दे, मैं तेरा ग्रीस भिवानी दे। ठीक सै। आजा। अरे रुक जा रे। हाँ, के है? छुटवा दे पैंडा, किस दम तू मेरे पैदा होया था? ले ना। ये फोन आ रहा है, किसका है? दिव्या। हाँ माँ। न्यू कहूँ बेटी, किमे बात हो ना, वो मन्ने बता दिया कर, मन्ने बाहर तै बेरा लाग गया, तू बतावै कोनी। इसी कोई बात सै जो मेरे तै छुपी हो, तू नहीं बतावै तो मन्ने बेरा लाग गया किते किते तै। के कहूँ, मेरे किमे समझ में ना आ रहा। कोई बात कोन्या, मैं किसी और तै क्यों बताऊंगी? मन्ने जे किमे बात कहनी होगी, थारे तै बताऊंगी। काल तेरा अर सोगी का रोला कोनी होया? परा नै मुँह ना करे बेटी। ना माँ, उसने रोला थोड़ी ना कहा करे, वो तो बस नू ही हो गई थी किमे गलती। फिर नजर क्यों चुरावे? और रोला लठ बजा, गंडासम गंडासा हो जा, किसी के हाथ पाँव कट जा, किसी का सिर फूट जा, उसने कहा करे रोला। धणी बीर का तो इसा ही होवे बेटी। तो वो तो माँ बस छोटी सी बात पे नू ही धमकावै थे। वो उनकी अलमारी में मन्ने और कपड़े रख दिए थे गलती तै। हाँ, फिर अलमारी उसकी तेरी के न्यारी न्यारी है? वो कित तै ल्याया था अलमारी? तेरे बिना अलमारी आगी के किते तै? बेरा कोनी माँ, किमे बोलूं तो नू कह तू जुबान चलावे, चुप रहूं तो नू कह कि गूंगी है। तू ही बता। अरे तो जुबान उसकी चालण आली जुबान भतेरी। जबान जबान ना, हाथ भी चाले थारे बेटा के, नू भी कोन देखे। पर आई जाए इसका थप्पड़ मारूं के ना। अरे इब तक न्यू कहवै थी, अक उसने रोला भी कोनी कहा करे। अच्छा, तू मन्ने अपनी सासू समझ रही है, माँ नहीं? माँ समझ रही हूँ ना, जद तै इस घर में हूँ मैं, नहीं इतनी कहाणी हुई पीछे। अच्छा। मैं मेरे बाप धोरै फोन करके चली जाऊँ। इज्जत का मन्ने भी बेरा है, मन्ने भी ख्याल सै, दो घरां की इज्जत बदनाम होवे है। बेटी, देखो, कड़े तै ही समाई राखनी पड़ेगी। ये छोरा मन्ने मार के छोड़ेगा, मानना कोनी किसे की। मैं न्यू चाहूँ सूं, मेरे जिंदे जिंदे तन्ने अपना ले नहीं हो, तो मेरी भी गति हो जाएगी। अर नहीं, एक माँ की आत्मा तड़फदी जागी, मन्ने लागे। तेरा क्या होगा बाद में? कुछ भी ना माँ, आपने कही थी ना, सब्र का फल मीठा होवे है, और 12 महीने में तो कुरड़ी की भी बा उड़े है। कोई बात कोन्या। 12 साल में बा उड़े बेटी कुरड़ी की, 12 महीने में तो बा उड़े है ना, तो इतने दिन हो गए तेरे ब्याह ने। कोई ना माँ, आज नहीं तो काल कदे तो समझ में आओगी इसके कि अपना घर परिवार बस इसे खातर छोड़ के आ रही है। भगवान एक पोता पोती किमे दे दे ना, तो लुगाई उसका सारा दिन काट लिया करे। बालक होया पाछे आदमी की इतनी जरूरत ना रहा करे, बालक के सहारे जी लाग जा। पर मेरे कर्म में यो भी कोनी। लिया मन्ने दे दे। रोटी पानी खाया कर और थोड़ी सी हंसू हंसू रहा कर, ना गोल्या कर उसकी बात ने। समझाऊंगी तेरे बाबू ने, कहूंगी दिखा जे मानेगा तो। राम राम चा। राम राम भाई। ठीक हो? हाँ, ठीक। थारे धोरै आऊँ था मैं तो। हाँ, बोल, के बात? वो चाचा का छोरा है ना, रूस रहा है। थमने बेरा, मेरे बड़े भाई का ब्याह है, तो मैं चाचा ने बुला ल्याऊँ। रूसा मनाई चल रहे उनके बीच में। अरे, बेरा तो सै ब्याह का तो, और उसका तो तने बेरा सै, वो हर ब्याह में ये पंगे करे है। उसका तो है ही, जद मैं थारे धोरै आया हूँ मैं। ये बेरा ना भाई, जिसका भी ब्याह हो ले कुणबा में, उससे का बोले वो फलाना रूस रहा है। किसे ब्याह में आराम तै कोनी आवै। मेरा बाबू तो इस बात में देख बहुत टेंशन में हो रहा है। अरे तेरे बाप ने कह दी, क्यों टेंशन लेवे? वो संदीप अर मैं जाके ना उसने आप मना ल्यावांगे। अर जै नहीं भी आओगा ना, तो के उनका के ब्याह कोनी होगा? तड़के थम टाल कर दियो। चाचा, इब थम देखो, हम आगे तै पहल करण लाग रहे हैं, फिर भी आनाकानी करण लाग रहे हैं। काल ने रिश्तेदार आओगे, वे के कहोगे? भाई, बात तो तेरी ठीक सै, वही बात सै, रिश्तेदारां ने भुंडा तो लाग्या करे, जी परिवार इकट्ठा ना हो तो। रिश्तेदार तो भाई जिसका वाणा हो, उससे तो ही कहा करे। बाकी ठीक सै, कोई बात कोनी, तू चिंता ना करे। चलो तम मेरे गेल। चल, और उसने संदीप ने और बोल लेंगे। हाँ, हाँ, चलो। यो कित ले आए आप मन्ने? इसा इसा तो अपने गाम का जोहड़ ए ना था। जोहड़ है यो। जो भी है। समुंदर सा डूंघा यो। हाँ बे, समुंदर इतना होया करे के? छोटा सा सै, डूंघा कितना है यो, चौड़ाई तो कोनी इसकी। न्यू बता। सारी बातां छोड़ दे। जी लाग रहा, कोनी लाग रहा? जी तो मेरा दाऊ लाग रहा है, पर याद आ जा है ताई रोशनी भी। आती हाण मेरे तै न्यू कहती, "बेटी, तेरे बिना जी ना लागे।" ताई ने भी छोड़ आई। इब बता, चुगली किस गेल करेगी वा? मैं ही तो थी। कोई बात कोनी, इब तन्ने तो बेरा है, उनके घर में पहला ए कलह रह है। अरे उन बातां छोड़ दे यार, देख मैं तन्ने कड़े काढ के ल्याया हूँ, तू फिर वे बात करण लाग। देख। आपां ने के मतलब उनते? अरे तोते। तोते तो हरे होया करे। ना, तोते हरे भी तो होया करे, सतरंगी। हाँ, तो फिर ये वे ना है, ये तो वे है। ये तो वे ना है, ये वे है। तेरा भी दिमाग चल अरे तो फिर ये वे है जो हरे आले। तेरा तो देखा, चला दिया ना मन्ने तेरा भी दिमाग। दिमाग चलाण में तो आगे रहे है। मेरे लत्ते किसे लागे? मन्ने तो अच्छे लागे हैं। पर मन्ने रसाई नहीं आ रही इन लत्त्यां में। कुछ हो, ठीक शाना अपने सूट सलवारे हैं। रुक क्या तो गया यार, ये वाए बात सै, मैं तन्ने किमे गलत भी नहीं कह सकता। अरे किमे अच्छा कहा नहीं जाता, तेरी जुबान तुतला जा है, है ना? ना, इसे तो किमे बात कोनी। अरे तेरे ते प्यार करूँ हूँ, तेरे ते गलत नहीं कह सकता मैं। घर आले ने पल्ले ला दी, प्यार तो करना पड़ेगा। पल्ले क्यों लगा दी? सात फेरे लेके ना, जब लेके आया था, न्यू पूरा थारा गाम के बीच में तै, और म्हारा इस मत गाम में तै कितने बराती गए थे? 250। 250 है? और? 302 बराती थे पूरे, मन्ने गिणे थे बैठ के ना। आया बड़ा 250, कम भी क्यूकर करे है? अच्छा। और? 52 आदमी कम कर दिए मन्ने। देखिए, ये खराब सा नहीं हो रहा पानी? काई लाग रही हो जणू। उतर के देखूं? मैं तन्ने इब गेर दूं इसमें। साफ सफाई कर दे। मसां ए मेरा ब्याह है, और तू ये इसमें कूद जाएगी ना तो दिक्कत हो जाएगी मन्ने। सही कह है। मेरे अलावा कौन परथा करे तेरा? याड़े का के है वो फेमस है, वो डोसा। ना, वो रोल, स्प्रिंग रोल वे खाऊंगी। डोसा सब तै बेस्ट मिलेगा। तो डोसा खवा दो। ठीक है, चल तो। चलो। ये फोन आड़े धर गए ना, बेरा कोनी कित चल्या गया। फोन पे फोन आवै सै उसके, मैं लेके आऊंगा। वो न्यू कह था खल की बोरी मंगवाई थी मेरे काका ने, वो घेर में पड़ी सै। अरे कित जाऊं था, घेर में तो आया हूँ। एक बात बता, वो तेरा जाम इतना सही बोलण लग रहा है मेरे, अच्छी बात सै के है? एक बात तो सही सै ना, अच्छे काम करे तो भाई मेरा, अर माड़े काम करे तो देवर तेरा। वो ए काम हो गया ना, मेरा के एकली का जाम सै। कसूर तो अपनी किस्मत का है, अर के उस बहू का है, बेचारी काम करी जा है अर रोई जा है। मैं तो न्यू कहूँ सूं, उसका बाप तै करके बात, अर इस बहू ने इनका घरां भेज दे। क्यों बिना काम का लहू रसा कर रख्या, खाण खाण दे, नहाणा खाणा बहू का सब किमे छूट रहा सै। तेरी सोच बढ़िया, अगर बहू के बाप तै बात कर ले, अर झोली करके ले आया था उसने मैं। झोली करके ले आए थे, म्हारी इज्जत राखी थी कोनी छोरे ने, के करां, हमें उरे गलती खा गए। जे गेले ले जावां अर देख्या वर अगला नाट जाए, जिबे पैंडा छूटे था। हाँ, डाढी फाल्टर बालकां में, इसने जम्मा भी नू लखण नहीं, तेरा बाप बूढ़ा हो रहा है, घर की जिम्मेवारी है, किमे काम संभाल ल्यूं, कोई मतलब नहीं इसने। मतलब है इसने अक तमने मेरे गेल्या यो काला झोटा बांध दिया या काली सै, इसने ओढ़ण का लखण कोनी, इसने खाण का लखण कोनी, इसने बोलण का, ये तो ध्यान सै उसने, पर न्यू ध्यान कोनी अक वो डोड बालक हाथे लावै, पैरे बुझावै, किते काम लाग जा। देश के छोरे धंधा पीटे, दोपहर दिन सुत्या उठेगा, उठ के ना 70 तो उसने डिजाइन की सब्जी चाहिए। अरे मेरे तै बेरा के कह गया है, बोला बाबू, के तो मेरा पैंडा छुटवा दे, नहीं मैं घर नहीं आऊंगा सामने। हाँ तो यही बात तो मैं कहूँ सूं। अक इसका बाप ने बुला के बात कर ले, हाथ जोड़ लेंगे, पाँव पकड़ लेंगे, माफी मांगते हैं, छोटा बाप के ना हुआ, पर इस बहू की तो जिंदगी बच जाएगी। अरे इज्जत देख मेरी गाम में, पंचायती आदमी हूँ मैं, के मुँह दिखाऊंगा? मानूं सूं ना, थारी गाम में इज्जत सै, फिर मन्ने तो माटी में ना मिलाई, तेरा ही खून सै, तेरी औलाद सै। ओए करदा हांडे बेइज्जती, अर जब तड़का बहू चली गई, तो भी बेइज्जती होगी। तेरी सारी बात ठीक सै, लेकिन उन्ने एक बात समझा दी है, मेरे सामने नहीं बोलेगा कत वो। हाँ, मेरा कह्या मान लेगा, अर थारे सामी कोनी बोलेगा। पर थाम उसने कह दो अक मेरा सिर फोड़ लेगा, यही चाहो के? मैं किम्मे कोनी चाहूँ। किसे का समझाया ना समझा वो। एक काम कर ले, चाय कप ल्या दे। मैं जाणे अदरक सै, माँ तै कहनी पड़ेगी। इसने छोड़ दे अदरक ने। के कह दी माँ आगे? हैं? के कह दी मैं था? के कहा मन्ने, मन्ने तेरे ती के कहा आज ती, हैं? के है? के बंडा माँ आगे? इसने नीचे करे। के बंडा? मैं बताऊं? मैं बताऊं के कर दिया? हैं? पागल हो गए के? मैं पागल हो गया? क्यों चढ़दम तार रही है तू? मन्ने मारे है, मेरे के लिए करे है। मैं हाँ, तो झूठ क्यों कह रही है? जान तो मार दूंगा तेरे मैं। आगी समझ में? माँ, माँ के करेगी? हैं? अरे, अरे, के कर रही हो? माँ, दिमाग खराब मत करे। के बने दिया? के कहा हमने इसती? अरे, और के कसर छोड़ रखी तन्ने? के करेगा तू? म्हारे घेटी में गूंठा दे दे, बंडा। मेरे दे दे घेटी में गूंठा तो, जिंदे जी मार दिया तुमने। अरे बेशरम, के कमी है इसमें? के कसूर है इसका? तड़के लाग धंधा पीटना है। इसमें, इसमें। अरे बेशरम। इसमें ना है। लोगां के के बेरा के के बाड़ दी हांडे है। के के मारे है मेरा तो, न्यू करे है, घर में जीण नहीं देंदे। क्या है? मैंने किसी का आगे किमे कोनी कही। तेरे मुंह में तो तू कोसे है। मैंने कुछ ना कही। अरे मेरी भी सुन ले बेटा। अरे क्यों मेरे में काम मचा रहे? के है? सच्ची कहण लाग रही। की कहण लाग रही सच्ची? क्या कहण लाग रही है? चली जाऊंगी। माँ, माँ, माँ। ए माँ। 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 माँ, डॉक्टर के लेके चलो। माँ। डॉक्टर ने के ले चलो? देख, तेरी वजह से क्या होगा? तेरी वजह से क्या हो गया यो? यो थारी वजह तो है। ए माँ। घर में तो रखे तू। माँ। माँ। ए माँ, बोल ना। क्या हो गया? बाबू! खूंखार ना कर रखा है, ना कर रखा है यो। तेरी वजह से होया सब किमे, तेरी वजह से, है ना? तन्ने बैठा बैठा रखा है। तेरी वजह से मरी है माँ। ए माँ, उठ ले ने। माँ, ए, ए माँ। माँ। बोल ने। क्यों बड़ी म्हारे बीच में तू? खा गई ना माँ ने। तन्ने खाई है माँ, तेरी कह्या का कारण सिर्फ। ना तू किमे कहो, ना वहाँ बीच में और ना यो हाल होना था। आपकी सोच गंदी है, आप अच्छे इंसान हो ही ना। मेरी सोच जो भी कुछ होया ना इस घर में, आपकी वजह तो है। आपने इस घर की खुशी खा ली। मैंने खा ली, मैंने खा ली, मैंने खा ली, हैं? मैंने खा ली, मैंने खाई है, मैंने खाई है। कित जाएगी? मामा, मैं घरां जाके आया। कौन? हाँ मामा। ठीक है बेटा। हाँ बढ़िया मामा, आप बताओ। भाई हम भी ठीक हैं। सही हो गया फिर तो। फिर मामा लगदा तो कोनी, चेहरा तो डाउन लगा मामा। चेहरा डाउन के बेटा, यो सुक्की ना तो घर बसावे, ना इस बहू ने राखे। बहू ना राखे? क्यों? बहू तो ब्याह का तो इसका आ री, और किसका जागी? अरे ब्याह के तो इसका आ री है, जिद्दे बुलाया था तू मन्ने। उस टाइम तो नू कहा करता, भाई पवन चाहे किसी ए ल्या दे, किसा ए ब्याह करा दे, मेरा ब्याह करवा दे, मेरा ब्याह कोनी होंदा, ब्याह कोनी होंदा। आज नू कह बहू कोन रखदा, के बात मामा, बाहर चालण लग गया के यो? भाई बाहर कोन चालदा। तो? नू कह मेरे पसंद कोनी आ। पसंद क्यां तै कोनी? उस टाइम तो नू बोल्या, भाई मेरे पसंद, इसती दिखाई होगी पहले। दिखाई कोनी आई तो रोला हो गया। के मामा, आपने तो वो काम कर दिया, गुड्डा गुड़िया का खेल थोड़ी है भाई। मन्ने या गुड़िया पसंद कोनी तो मैं ले जाऊंगा, पसंद है तो मैं राख लूंगा मैं। भाई पवन, मैं थारा गुनहगार हूँ, तो मन्ने किम्मे कह लो बेशक। मामा, आप क्यों हाथ जोड़ो हो? बता दे रे, मैं तेरे ते एक रिक्वेस्ट करूँ। मामा, हाथ ना जोड़ो, मन्ने बात बताओ, बात के पूरी? भाई, मैं नू कहूँ इसका बाप ने कह दे, ले जाएगा इसने। मामा, किस मुंह तै कहूंगा, बताओ आप। तेरी मामी मेरे पाछे कदे मार देगा इसने भी हो। बात इस हद तक जा ली। रोवो ना मामा। पवन, तेरे तै किम्मे कोनी छिप रह्या। अर तन्ने बेरा बेटा, मेरी बेटी कोनी थी, मैं अपनी बेटी बना के ल्याया था इसने, लेकिन बेटा मैं अपना फर्ज पूरा नहीं कर सक्या। मामा, मेरा बाप एक बात कहा करता, तेरा जो मामा है ना, वो जबान का धनी है, ठीक है, टोटा नफा आनी जानी चीज है। जबान साची होणी चाहिए। अर मामा, यो रिश्ता मन्नै आपका देख के करवाया था। कोई बात कोनी, ठीक सै, आपने तो बेटी मानी है। मैं कहूंगा, मैं करूंगा उसके बाप तै बात, अर मैं आप ती कोनी कहूं, मेरे हिसाब तै हैंडल करूंगा। आप जिसा मामा इस दुनिया में ना कोई एक आधा परसेंट मिले है। रे वो देख ने, किसे की बहू जला के मार दी, किसे का वो मार दी। मामा, जिसके घर बेटी हो ना, वो इस चीज ने समझे है। आपके तो बेटी कोनी, फिर आप उस चीज ने समझण लाग रहे हो। मामा, आज यो तेरा भाणजा ना छाती चौड़ी नू कहेगा, मेरा मामा सौ का सौ है। ठीक है, कोई बात कोनी मामा, सौखी ना समझे, ना समझो, लेकिन मामा, मैं उसके बाप तै बात करूंगा, जो होगा बढ़िया होगा मामा। बेटा, बात कोनी करनी, ले जाएगा। सौखी इंसान कोनी, जानवर है, और वो कदे मार देगा जान तै इसने। अरे मामा, ले जाएगा, वा बात मान गया, लेकिन उस आदमी का नू तो देखो मामा, बेटी ब्याह दी, अरे वो दोबारा उस बेटी का ब्याह करेंगे, यो समाज बेरा के सोचेगा? नू कोनी कह उसके छोरे में कमी थी, नू कहेंगे इसमें कमी थी। आजकल ना मामा, सब तै बड़ा दुख है किसे बाप के बेटी हो जाए ना, उस चीज का है। और बेटी वाला बाप मामा, चाहे बेटी सोना बरगी हो, लेकिन जो समाज है नी, यो समाज, यो दुजबर है। सारी बात दोगली करया करे, खोखला समाज है मामा यो। कोई बात कोनी। मैं तेरी सारी बात समझूं, लेकिन तू मेरे सौखी बरगा ए है, नू लगा ले, हाथ जोड़ के कहूँ। मामा, हाथ ना जोड़ो, कोई बात कोनी, मैं करूंगा बात। चल घरां चल लांगे, चाय पानी पीवांगे। ना मामा, मन्नै भी वा बेटी मान रखी है, भाभी है, बढ़िया है, चिंता ना करे, मैं कर ल्यूं मामा बात, और आप ती बता दूंगा मैं, ठीक है? ठीक है बेटा। अरे एक और, मन माड़ा ना करो, ठीक है? आप मजबूत हो ना, तो यो मजबूत बनेगा, ठीक है मामा? ठीक है बेटा। चौधरी साहब, करण तो आप गलत लग रहे थे। ब्याह शादी कोई गुड्डा गुड्डी का खेल कोनी ना। चौधरी साहब, यो के करो हो? चौधरी साहब। तेरी इज्जत और मेरी इज्जत कोई अलग थोड़ी है। इज्जत अलग कोनी जी, लेकिन इसा निरभाग जाम ज्या नै, जब बाप के कर सके है। और वो तो जी आपकी बेटी के संस्कार बढ़िया थे, वो इतनी दुखी होने के बाद भी उसने आज ती आप ती कोई एक बात भी फोन पे कुछ भी नहीं बताई। हाँ तो हो लिया बाबू फैसला, कहना कुहाना के रह रहा है। चुप हो जा, देख तो ले बे, घर तै बहू जाण लाग रही है। तो फिर जाण दे बाबू, पैंडा छुटेगा। और मैं चाहूँ के था? अच्छा, के चाहूँ था? जब तो नू कह भाई मेरा रिश्ता करवा दे, किसी ल्या दे, इब नू के चाहूँ था? पवन भाई, मन्ने नहीं कही, ना मन्ने आप तन्ने कही। मन्ने कोई हाथ पा नहीं जोड़े, वो तो बाबू की शर्मा शर्मी जो कुछ हो गया वो हो गया। बाबू की शर्मा शर्मी, और तेरे कोई भाण हो, उस गेल कोई और हरकत कर दे फेर रे। ओ की बात है ना, है तो नहीं। रुक जा तू। मार दूंगा इसका। मेरे क्यों बाड़ ला रहा है बाबू? पवन जी। मेरी गलती है, मन्ने माफ कर दे गुड़िया, जो मन्ने इसे निरभाग कै तू दे दी। आपकी कोई गलती ना है, ये तो मेरे ही कर्म में लेख इसे लिख रहे थे, भाग्य माड़ा लिखवा के आ रही थी मैं। अर बाबू, किमे गलती हो तो मन्ने माफ कर दिए। मेरी माया, तेरी कोई गलती कोनी, हो सके तू मन्ने माफ कर दिए। अब ठीक ठाक रहिए तुम। चल बेटी। बाबू, तू भी मन्ने माफ करिए। कितनी अभागण है तेरी बेटी। जिस घर में डोली आवे बेटी की, उस घर तै अर्थी उठ्या करे। और मैं, रिश्ते बने नहीं, उससे पहले तोड़ के चाल पड़ी। मेरे जीवन में यही सब लिख्या था। अब आगे जिसी जिंदगी दाता ने मंजूर हो, उसी काट लूंगी मैं, पर मन्ने माफ कर दियो। बेटा दिव्या, तेरी कोई गलती कोनी, तू रोवे ना, गलती इस निर्भाग की है। इस जन्म का बदला नहीं, इसे जन्म में मिलेगा तन्ने। तू नरक में जाओगा, पापी। ना जी, इसा मत बोलो। देख, इब्बी भी तेरी मेहर करा है, इसा ना बोलो। पर मेरे क्यों गल में घालण लाग रहे हो? मैं मार दूंगा मामा इसका। पवन। चौधरी साहब। कोई फायदा कोनी कहने का। अर सिल्लू भाई, मन्ने माफ कर दिए। जिसके कर्म में जो लिख्या है ना, उसने भोगना पड़े। मेरी बेटी के कर्म में यही लिखे थे। मैं गुनहगार हो गया ना। पिताजी, आप गुनहगार ना हो, यो समय का चक्कर ही ऐसा है। बस। आज ये राजी हो रहे हैं और मैं तो न्यू ही कहूंगी, भगवान आपकी जिंदगी में खुशी ही खुशी लिखे। तो खुशी जाओ जब आप पर रह जाए, खुशी, खुशी, खुशी है। अरे पछताओगा, रोक ले, मान जा क्या? क्यों बसे बसा कर उजाड़ा है? ओ भाई, हाथ जोड़ूं मैं। आजा। पे पे मत करो यार, खामखाई। मैं मामा इसका मार दूंगा, जीते मार दूंगा इसने मामा। आजा पवन, आजा। तेरे कारण आज मेरा मंडासा नीचे होया है। पगड़ी का मान को रखा तने। रे निरभाग, तू किते कट के मर जा। आजा पवन, आजा। इस भला आदमी का आंख्यां में आंसू ल्या दिए। तो और भाई आंधी और किते करवा देंदा रिश्ता म्हारा। दिव्या। बाबू रहण दे ने। ठीक है, पैंडा छूटे अपने। खामखाई। ओए, बाहर करते हैं। क्या हो गया? बाहर हो। बाहर जाण वाले थे, वो चले गए। बाहर तू जाओगा? या मैंने सारी प्रॉपर्टी तेरे नाम करवा दी और तू कर दिया बेदखल। बाबू, के कहण लाग रहा है तू? और सुन, ये मैं जाऊं वृद्धाश्रम में, और तू कित्ते जा और कित्ते रह। बाबू, किस पे लिया है इतना बड़ा फैसला? के सोच समझ के लिया है? जमीन मेरी, नाम मैं करणिया, तू के मांगे है? तो फिर बाबू, मैं भी तो तेरी औलाद होऊंगा, तेरा खून। औलाद? औलाद तो मेरी, अर तने घर उजाड़ दिया। तो फिर मेरा भी तो हक होगा, जमीन मेरी कोना? के कहे तू? औलाद? तने बेरा औलाद के हो है? औलाद के नाम पर कलंक है तू। मेरी बाकड़ो पैदा हो गया तू मेरे। इस ते आच्छा तू होंदी ए मर जावा रे, कम से कम उस मेरी बेटी ने दुख कोनी होवा रे। बाबू, इतने तावळ में फैसले ना लिए जा करते हैं। के बोलण लाग रहे हो? तने भुरा रंग पसंद था ना, इब ले आई भुरा रंग आली। अब मैं न्यू देखूंगा, अक कित बाड़ेगा और कड़े रखेगा। बाबू, बाबू, गलती होगी। मेरे ते गलती ना मानना, तू मन्ने गोली कर झाड़ दे। तू बाबू, बाबू, कित जा? तो बाहर। मेरी बात तो सुन ले। कित जा बाबू मैं? कौन है मेरा? आपके बिना मेरा कोई सहारा कोना। सोकी। बाबू, मेरी बात तो सुन लो। क्या करेगा सोकी? मैं कित जाऊंगा? कड़े है मेरा ठिकाना? तू पड़े और जेल में लिकड़। देख, बाबू, इस घर ते लिकड़ जा। बाबू, मेरी बात सुन। देख, मैं तेरे पाँव पकड़ूं। बाबू, मेरी माँ भी थी, वा ही तो थी मन्ने समझण आली, वा भी ना रही। तू भी मन्ने बाहर काढ देगा। मन्ने कहूंगा। घर का नाश, निरभाग आदमी तू। बाबू, मैं मानने तो लाग रहा हूँ गलती। मन्ने कहूंगा निरभाग। सिर्फ अपना ही स्वार्थ देख्या उन्ने। न्यू तो ना देख्या बाबू, किन चीजां का असर के होया करे। लोगां की सुनी सुनाई बात मान ली, उन पे विश्वास कर लिया। न्यू कहा करते काली बहू है, टोंट मारा करते। पर बाबू, मन्ने कदे इज्जत कान तो देख्या ही कोन थारी कान। के होगा, के ना होगा। बाबू, गलती होगी, माफ कर दे। कित जाऊंगा मैं? बाबू, आज मन्ने गलती का एहसास होया। गलती? अरे बाबू, किसने तो बाबू कहा है? खड़ा हो। बाबू, सुन तो, कित जाऊंगा मैं? बाबू। दिव्या बेटी, मन्ने माफ कर दिए।